काला लेगत हव यार? हैं? कैसे करा यार एला यार? हाँ, टांग, टांग। अबे एला टांग, देला, देला, तान होई। हाँ, अब लेगा। कैसे करथे टूरा मन हर? हैं? आ बइला। ऐसे नहीं दौड़त गा बइला ह गा। खेत जानथव, खेत? देखे हव खेत? नहीं गा, हमन बाप पुरखा म देखेच नहीं हन खेत ला। नहीं, हम जात हन। अरे, कहना क्या चाहते हो? चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या? का करे बा? ब्लॉग बनाए बा। उससे मेरा क्या फायदा? तो अब जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। मैं जात हँव बबा करा। आज तगड़ा मजा आने वाला है, काबर कि कई सनक जात बबा, आज तो अउ खतरनाक सनकही, काबर कि लेट हो गे हँव मैं। इधर उपली उपली धरे हँव, काम करहूँ जोरदार, अउ वीडियो भी शूट करबो। आप मन ब्लॉग में बने रहा, मैं मिलात हँव बबा से, बाद में मिलहा ना का। तो उतना दूरिया का करे ल जाथस भैया? फालतू। उखाने ल जाथंव, का करे ल जाथंव? उखाने ल जाथंव मैं। फालतू गे उतना दूरिया। हाँ, मैं फालतू हूँ, बैठे बर गे रहे। मोर शौक है। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। बनिहार भुथियार जात देख के निंदवाए लागथे, ते ये करे लागथे। है कर। फालतू जाथस कहाथे, मैं फालतू हूँ। नहीं गा। तुमन कमैया। हाँ भाई, आगे स्वाद। यही गोठ ल गोठियाबे तब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। दूरिहा पर जात ना गा। यार, दूरिहा पर से तब दूरिहा में हमर खेत है, त गए ओला कमावे नहीं बनी के डेढ़ मांग नींदे हँव मैं। हाँ, हाँ, करत हस। बात कर। चल ना, कांदी लू दे, पहरू बछरू बर। लू, देखथंव मैं, वो हंसिया है। ये फंस गया सी है। इसे ले गस का कांदी। हाथ लाग गे हे। कामा, काय उखानत रहे ते म हाथ लाग गे। का काम करत रहे? वो कटा गे नाना। काय पाती में झांट हो खून रे। आगे। डूबे लक्ष्मी खाही, कांदी, एमा कांदी हे, ओमा कांदी हे। पूरा छत्तीसगढ़ भर कांदी हे। तो चुप तो टूरा, तो मत गोठ। बैठैया आदमी नो हन हम, बुसकसरू आदमी नो हन, काम करने वाले आदमी हन। बात तो सही है। लू कांदी दे, हाथ कटा, कतेकन कटा गे देखा। ए नाना कटाई। ओ नाना का का झांट करही। तब का पीरा ल तो हमार रोज हे। रोज हाथ गोड़ पिरावत। बुतकतरू आदमी काला कहिथे बाबू? ओरे लपर लपर मारत तेन बुध हे। काम के कौड़ी के बात हे, बात म टरकत। तो वो कहाँ हे वो ह? बुतकतरू हे। वो तोरे मेर हे वो कानी। मैं ही हराऊं के। अबे साले। एक दिन में तब पता लगथे गा। फोकट में नहीं, यही पैसा हे। अच्छा। यही पेट चारा हे। ठीक है। यही लक्ष्मी चारा हे। जाने? समझ गया। अब बैठे बैठे खाबो। एल में काई कुछ बोबो, सरसों मरसों जोतवा के। हो जी। ओ, जोत दे रे, जोत दे। अपन के खेती नहीं कमा सके का झांट ले, ई चोरिहा ओ काट। कति कति खेत खार, पूरे बर सब। जेकर खेत खार नहीं देना हो। वो तो रोज दिन झांट पर के देला, ऐसे करना रे सारे। पुतली करे पर बुंदा हे तो। तगादा। बात तो सही है। गाड़ी देवत हे दू ठिन। वो घर के काम हो, बैठ ले, उठ ले, सुत ले, कामो कर ले। नहीं करबे तब वो है नहीं। तो चुप तो टूरा। नहीं करबे त फोकट में हो है। नहीं करबे त धान हो जाए? नहीं है। हाँ, तो फिर कैसे गोठियावत हस? चला जा भोसड़ी के। कई झन मन लपरही रहिथे बाबा। अरे कहना क्या चाहते हो? लपरही रही के लपरही बेटी, लपरही रही बेटी। जांगर नहीं चलत, जन चलला, मुंह हर चलत। अउ हाथ गोड़ ह? हाथ गोड़ ह तो आज ऐसे उठ से नहीं देखे। छेरी भेड़ी पालबो का बाबा? ओ, गरुआ के दतन नहीं हो, छेरी भेड़ी ल पाल। हाथ लौड़ा कमैया आता है। नहीं गा, छेरी भेड़ी काम आही ना गा। जाबे चराए, वो गड़रिया मन संग जाना चराए ले, जहाँ 100 रुपया रोज दी। तो भेड़ी चराओ के, चरा के तो दे। घर के लगी पैरा देवो मत सारे दर्रा था। गोठियाओ तो शरम नहीं लगे, गोठिया के। शर्मियाना चाहिए। शर्मियाना चाहिए। लौड़ा नहीं जाना। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे मुठिया पहनने जाना है। बाय।